नागपुरी ज्ञान गंगा चैनल में रउर मनक स्वागत है। ये चैनल के माध्यम से JSSC CGL, जेके हमरे झारखंड सचिवालय कहिला, से परीक्षा ले नागपुरी विषय कर जे भी कठिनाई है, जे समस्या है, परेशानी है, से के दूर करे कर कोशिश करल जाई। आज हम बन के ओरा भाग से कहानी लेके आए। वो कहानी का नाम है के जामडे और ओके लिखवैया है सहनी उपेंद्र पाल नहन। चूँकि ये कहानी लंबा है, से लेके हम दो भाग में बैठी। इकर पहला भाग कर वीडियो बनाए के अपलोड कर दही। रउरा मन नहीं देखी तो इके आवश्यक रूप से देख ले, ताकि दूसरा वीडियो के समझे में कोई परेशानी नहीं होई। आज हम इकर भाग दूसरा के लेके आही। पहला भाग में हमें देख रहे बुधनी और रतनी छुआ बेरा दुयो जाम डाइट जोराए रहे। दुयो सियान भेलै, बढ़लै, तले दुयो कर शादी बियाह एके गांव में हो गेलक। शादी कर 8 साल बीत गेलक। बुधनी कर 2 गो बाबू छुआ हो रहे, लेकिन रतनी कर कोरा सुना रहे। एक दिन बुधनी रतनी के अपन यहाँ पीठा रोटी खाए के बुलाए रहे। रतनी बुधनी कर घर आए रहे और उकर दुयो छुआ के, यानी बुधनी कर दुयो छुआ के खूब दुलार करलक, प्यार करलक, खेलालक और पीठा रोटी खाए के रात के घर घुर गेलक। लेकिन से दिन कुसंजोग दुयो छुआ कर तबियत रातिये से खराब हो गेलक और एक ठो छुआ बिहान बेरा और एक ठो छुआ अड़बेरिया पहर, यानी 2-2:30 बजे का जो समय होला, से समय में ई दुनिया के छोड़ के चल गेलन। उमनक मृत्यु हो गेलक। गांव में पंचायत बैठल गेलक, रतनी के डाइन साबित करल गेलक और उकर ऊपरे 3000 का जुर्माना ठोकल गेलक। बेचारी रतनी 3000 रुपया कहाँ से पातक। रतनी और उकर गोम के, यानी उकर पुरुख, जो कि हिंदी में हमें पति कहिला, दुयो झन राइते राइत वो गांव के छोड़ के आसाम चाह बगान भाग गेलन। रतनी का जाल बाद बुधनी कर और 2 गो छुआ होलै, लेकिन ओहो मन ई दुनिया में नहीं रहलै। सेखन बुधनी सोचे के लागल कि पहले तो रतनी के डाइन कहलै, वो तो अब नखे से उकर जाल बाद भी मोर 2 ठो छुआ होलै, लेकिन ओहो छुआ मन अब मोर संगे नखे, ओहो छुआ मन मोर कोरा के सुना कर दिलै। ईसन सोचते बुधनी अपन माए कर साथ अपन माए कर घर आवत रहे, यानी नहियर आवत रहे। सेहखन जाम गछठिन जेठिन मन जाम डर जोराए रहे बुधनी और रतनी, सेठिन बहुत भीड़ रहे। सेखन बुधनी जाए के देखेला तो रतनी छिती छान पड़ल है। एक दिन पहले रतनी उ गाँव घूर रहे, नहियर आए रहे, 4 महीना का छुआ के लेके आए रहे। उकर किस्मत नहियर की ससुराल कहीं उकर जगह नहीं रहे। आसाम चाह बगान में उकर आदमी के, उकर पुरुष के पगला हाथी खूंद के मोराए दे रहे और 4 महीना कर छुआ के लेके उ अपन नहियर आए रहे, अपन मायकर घर आए रहे और उकर भौजी रतनी के घर ढुके के नहीं देला। जब रतनी आलक 4 महीना का छुआ के पीठ में बांध के, तब उकर भौजी जोर जोर से चिल्लाए के लागेला, छपछपाए के लागेला और कहेला कि अपन भतार के खाए के आहे, मोरो छुआ पुता के खाए दे, सेले मोई के काले घर ढुके के देमो कई के उर आसार कर अंधरिया रात में रतनी के घर ढुके के नहीं देलक और रतनी अपन 4 महीना कर छुआ के पीठ में बांध के, यानी बेतरा कर के रात भर तेतर कर ढोंढरी यानी इमली कर खोढ़र में रात बितालक और बिहान बेरा वो जाम खाए जाए रहे, काले कि उ कई दिन से भूखल रहे और गिरल जाम के बीच बीच के खात रहे। सेहे घड़ी ठनका ठनकलक, वज्रपात होलक और रतनी छिती छान पड़ल रहे। बुधनी कूद के जाएला, देखेला कि ओकर सांस कुछ चलत है, जाम डाल करके आवाज देला और तनी एकन वो आँख खोल के देखेला और उकर मृत्यु हो जाएला। लेकिन भगवान कर माया, ओकर 4 महीना कर जे छुआ रहे पीठ में बांधल, से के कोनो नहीं होएला और से के ले के बुधनी अपन घर आवेला और ओकर नाव देसा रखेला। ई रहे कहानी कर पहला भाग। आज हमें देखब कहानी का दूसरा भाग। बुधनी और भोला अब बूढ़ा बूढ़ी हो गए। भोला के रहे, बुधनी कर बोम के रहे, पुरुष रहे, पति रहे। देसा 24 साल कर हो गेलक। देसा 24 साल कर हो गेलक और ओकर शादी बियाह कर देल गेलक। ओकरो एक ठो बाबू छुआ आहे या बाबू छुआ होलक, से कर नाव बुधनी जाम रखलक। देसा बोहरिया हो बहुत निमन चलन कर निकलक। निमन चलन कर कहे के मतलब बहुत बेस चाल व्यवहार कर निकलक, सबके माइन आदर करत रहे। देसा और ओकर बोहरिया दुयो परानी बूढ़ा बुढ़िया कर खूब सेवा और तनदेही करत रहे। तो देसा और ओकर बोहरिया बूढ़ा बुढ़िया, मतलब भोला और बुधनी कर खूब सेवा, मतलब अच्छा से सेवा करत रहे और देखभाल करत रहे। गवैया मन कहत रहे, गांव में रहे वाला आदमी मन कहत रहे कि बूढ़ा बुढ़िया भेल से माय बाप अपनो हो जन्माल बेटा लागिन भाउर बन जाए ना। भाउर मतलब भारी हो जाए ना। अपन जन्माल बेटा हो ठीक से नहीं देखेला। लेकिन ई बुधनी बुढ़िया पूरब जन्म में कौन तप करके ऐसा पोस बेटा पालक कि सब तरह का सुख ओके पूर्ति है। तो गांव वाला मन कहत रहे कि जब बूढ़ा बुढ़िया हो जाए ना, से खन अपन जन्माल बेटा हो ठीक से नहीं देखेला। लेकिन ई बुधनी बुढ़िया जे है, कतई तप कर रहे पूरब जन्म में कि इके ऐसन पोस बेटा भेटालक। पोस बेटा मतलब होएला कि दूसरा कर कोख से जन्म ले है और के उ पालक पोसलक। तो देसा के कर कोख से जन्म ले रहे, रतनी कर कोख से जन्म ले रहे, लेकिन ओके बुधनी लानलक और पालक बढ़ुआलक। गांव गंजार में सबकर दुख संकट में देसा झपाए पड़त रहे। झपाए पड़त रहे यानी जल्दी से जात रहे, सबकर सहायता करत रहे। सगरे ओकर नेक नामी पसरल रहे। पसरल रहे नेक नामी मतलब अच्छा नाम फैलल रहे। मगर इहे नेक नामी ओकर खातिर विकराल संकट बन गेलक। विकराल संकट मतलब एकदम बगरा संकट बन गेलक। पंचायत कर मुखिया घनघोर सिंह मने मन देसा से डराए लागलक। पंचायत कर मुखिया के रहे? घनघोर सिंह। मने मन देसा से डराए लागलक। काले डराए लागलक? ई सोच के कि अगर देसा पंचायत चुनाव में मुखिया पद लागिन खड़ा हो जाए, हले घनघोर सिंह कर हाइर हो जाए। कोनो तैर देसा के हरुआए असंभव होई। मुखिया देसा कर जैर उखड़ा के उपाय रचक लगलक। का लखे, का उपाय करे खोई कि देसा के उ गांव से बाहर निकलाए देखोई। ई उपाय मुखिया सोचे के लागलक। एहे बीच भोला बूढ़ा सिराय गेलक। सिराय गेलक, ओकर मृत्यु हो गेलक, मर गेलक। ओकर अपन जन्माल एको गो बेटा बेटी नहीं रहे। के कर? भोला कर अपन जन्माल बेटा बेटी नहीं रहे। ओकर अपन खूट कर हिस्सेदार भी नहीं रहे। खूट कर मतलब ओकर जमीन कर खवैया भी नहीं रहे। जे कुछ रहे, ओहे पोस बेटा देसा, जे के उ अपन पूरा जायदाद कर वारिस बनाए दे रहे। जितना भी धन संपत्ति रहे, सेकर वारिस के रहे? देसा रहे। भोला बूढ़ा कर मोरल कर 6 महीना बाद, भोला बूढ़ा मर गेलक, ओकर 6 महीना बाद घनघोर सिंह कहाँ से चोटिया नाव कर गोटेक छोड़ा के अपन काड़ा चराए के ले लाइन रहे। काड़ा, भैंस काड़ा चराए के ले लाइन रहे। चोटिया पेट भत्ता चरवाहा रहे के ले गइछ रहे। पेट भत्ता मतलब खाली भात देत रहे, अलग से ओके रुपया पैसा धन दौलत नहीं देत रहे। मुखिया ओहे चोटिया के भोला कर खूंट कर हिस्सेदार बताए के देसा कर विरुद्ध में डिक्लेरेशन सूट दायर कराए देलक। तो मुखिया जे रहे, वो चोटिया के भोला कर खूंट कर हिस्सेदार बतालक और देसा के अपन लानल धांगर बताए के वो कोर्ट में कागज बढ़ाए देलक। पुराना फर्जी कागजात बनाए के, फर्जी मतलब नकली कागजात बनाए के कचहरी में दाखिल कराए देलक। और चार झन दारू बेचुआ मन के डेरुआए के चोटिया कर पक्ष में गवाही देवाए दिलक। चार झन दारू बेचुआ मन, जे दारू बेचे वाला आदमी मन रहे से के दारू बेचुआ मन कहल जाएला। तो चार झन दारू बेचुआ मन के डेरुआए के चोटिया कर पक्ष में गवाही देवाए दिलक के पंचायत कर मुखिया घनघोर सिंह। मुकदमा में खर्चा मुखिया लगात रहे। उ चोटिया से करार कराए ले रहे, समझौता कराए ले रहे कि मुकदमा में लागल रुपया जब तक अदा नहीं होई, तब तक मुखिया चोटिया कर खेत कर पैदा के लेवी या पैदावार के लेवी। 4 बरिस मुकदमा चलक, 4 साल मुकदमा चलक, तब फैसला अलग। फैसला में चोटिया के भोला कर खूंट कर हिस्सेदार बताल गेलक और देसा के भोला कर लागनल धांगर। देसा कर हार हो गेलक। भोला कर जायदाद में बुधनी बुढ़िया कर बाद देसा कर कोनो हक नहीं बाँचलक। देसा एकदम उदास मन रहे लागलक। एक दिन बुधनी बुढ़िया कर कर में बैठलक, कर में मतलब बगल में बैठलक और मुड़ गाइड के कहलक, मुड़ के नीचे गिर के कहलक, "ए यो, ए माय, आप तो ई गांव में मोर कोनो नखे। हिया रह के मैं का करमू? अब मोर माया के छोड़, मोय अपन जनी छुआ के लेके कहो चल जात हूँ।" जनी मतलब अपन घुमकाइन के, पत्नी के कहला। "मोय अपन जनी छुआ के लेके कहो चल जात हूँ।" चटाक बुढ़िया कर चटका देसा कर गाल में बाजलक। तले बुढ़िया उल्टी है अपने भुकैर के कांदे के लगलक। भुकैर के मतलब एकदम जोर जोर से कांदे के लगलक। कांदते कांदते कहलक, "हाँ रे, इहे कहे के ले और इहे सुनने के लिए मैं तो के एक मुठा से पोइस हूँ।" एक मुठा मतलब एकदम छोट से पोइस के बढ़वा हूँ। "हकीम कर फैसला, यानी कोर्ट कर फैसला तो के मोर बेटा नहीं मानलक, मगर तोय मोर बेटा है किस सेकर साखी है के मोर दुयो सुखल छाती।" साखी मतलब गवाह। सेकर गवाह है मोर दुयो सुखल छाती। तो के मैं अपन दूध पियाए पियाए के पोइसो बेटा। तोहे मोर जगह जमीन और धन कुर्जी है किस। मोके छोड़ के मत भागबे बेटा। तोर बिना हिया कर जमीन जगह घर दूरा मोर लेकिन अकारत है, बेकारन है, बेमतलब है। जहाँ जाबे, मोके संग ही लेते जाबे। एखन मोर सवांग चलत है।" सवांग मतलब हाथ गोड़ चलत है। "एखन कमाए पारन मैं केकरो घरे धंगरीन खट के अपन खाए के जुकुर कमाए लेमू।" खाए के जुकुर मतलब खाए के उतना कमाए लेमू। "तोहरे खातिर भार नी बनमू बेटा।" बुढ़िया कर बात सुन के डबडबा लोर देसा बोहरिया कहलक, "मोर रहते रौरे केकरो घरे धंगरीन खटेक सोचत थी कि यो कि मैं मुके का निपटे मोरल सोचत थी?" तो बुढ़िया कर बात सुन के देसा बोहरिया डबडबाल लोर आइक से कहलक, "मोर रहते रौरे केकरो घरे काले धंगरीन खटेक जा? मो एखन जिदाया हूँ।" बुढ़िया कहलक, "नी बेटी, तब मैं और कौन बोझ काम के करे पारमो? एक सर बैठ रहल हूँ कि बेस लगी। अब मैं बुढ़िया गेलो, अब मैं बोझ काम के, भारी काम के करे नहीं पारमो।" एक सर मतलब लगातार बैठ रहले हो, ठीक नहीं लागेला। देसा बोहरिया मुसकलक, "नी यो नी, मैं एकला काले बैठ रहब जे? एकले काले बैठ रहब जे? हमरे दुयो झन मजूरी कमाए जाब, सेखन जाम डार के ठके खेलाए कर काम रो रहे जुन रही। बुधनी बुढ़िया कर गाय गरु छगरी पटरू सब बेचाए के सिराए जाए रहे मुकदमा कर खर्चा पुराए के नहीं, काले की मुकदमा 4 साल चललक। एक दिन बिहान बेरा गवैया मन देखल, गवैया मन मतलब गांव वाला मन देखल, बुधनी बुढ़िया कर घर कर दूरा भंग भंग उघरा रहे। भंग भंग उघरा रहे मतलब पूरा उघरा रहे, पूरा खुला रहे। लेगे जुकुर चीज के लेके उमन घर दूरा जमीन जगह के छोड़ के सुखल पतुर नियर उ गांव से कहाँ जे उड़िया लाए, सेकर पता नहीं लागलक और केखो काले गरज रह तक पता लगाए कर। तो सुखल पतुर नियर मतलब पत्ता जे सूख जाएला, से के सुखल पतुर कहल जाएला। हवा चलेला तो उड़े के लागेला, सहे लखे मन। कहाँ जे चल गेला से कर कोई पता नहीं लागलक। आदमी मन काले पता लगावे के गरज रहे। चूँकि मुकदमा 4 साल चललक, देशा कर हार हो गेलक। पंचायत कर मुखिया घनघोर सिंह जीत गेलक। भोला कर खूट कर हिस्सेदार चोटिया के बताल गेलक और इमन के गांव वाला मन के साथ नहीं दिले, से ले इमन उ जगह के छोड़ के कहीं दूर चल गेले। तो ये झामडायर कहानी का दूसरा भाग रहे। यदि कहानी ठीक लगे तो लाइक करब, सब्सक्राइब करब, कमेंट करब और शेयर करें ना भूलब। धन्यवाद।